ले ला। का है हो? अरे कैसन बड़ा भाकुराइल बाड़ू हो। अरे का बताई हमें जमन जुल्मी देवर मिल गइल बा। अरे कहा भयल हो? ले सुना। सुनावा। अरे मरले बाय मोहे मरले बाय सखी नहनन कह पान देवर मरले बाय सखी नहनन के पान देवर मरले बाय सखी नहनन के पान देवर मरले बाय। हाँ मरले बाय मोहे मरले बाय सखी नहनन कह पान देवर मरले बाय सखी नहनन के पान देवर मरले बाय सखी नहनन के पान देवर मरले बाय। हाँ का भेल हो बतावा, समझ में ना आता का भेल? सुना। सुनावा। अरे पहली बान देवर दिलवा पे मरल हो दिलवा पे मरल। पहली बार देवर दिलवा पे मरल हो दिलवा पे मरल। पहली बार देवर दिलवा पे मरल हो दिलवा पे मरल। अरे रतिया के चैना अरे रतिया के चैना उड़वले बाय सखी नहनन के पान देवर मरले बाय सखी नहनन के पान देवर मरले बाय सखी नहनन के पान देवर मरले बाय। अरे सखी आगे सुना। बतावा। हो दूसरी बान सखी चोलिया पे मरल हो चोलिया पे मरल। दूसरी बान सखी चोलिया पे मरल हो चोलिया पे मरल। दूसरी बान सखी चोलिया पे मरल हो चोलिया पे मरल। हाँ दूसरी बान सखी चोलिया पे मरल हो चोलिया पे मरल। अरे चोलिया के साई अरे चोलिया के साई जब बिगड़ले बाय सखी नहनन कई बान देवर मरले बाय सखी नहनन के बान देवर मरले बाय सखी नहनन के बान देवर मरले बाय। मरले बाय मरले बाय सखी नहनन के
सखी हाँ आगे का भइल हो? अरे सुना सुनावा। पूरा कमर उमर पे पूरा का बताई अब सुना। ओहो बोला। अरे तिजरी बान देवरे कमर पे मरल हो कमर पे मरल। तिजरी बान देवरे कमर पे मरल हो कमर पे मरल। तिजरी बान देवरे कमर पे मरल हो कमर पे मरल। हाँ तिजरी बान देवरे कमर पे मरल हो कमर पे मरल। अरे कमर के पीरा हो अरे कमर के पीरा भरले बाय सखी नैनन के बान देवर मरले बाय। सखी नैनन के बान देवर मरले बाय। सखी नैनन के बान देवर मरले बाय। अरे मरले बाय सखी मरले बाय। सखी नैनन के बान देवर मरले बाय। सखी नैनन के बान देवर मरले बाय। ए सखी हाँ का भइल आगे हो? आगे सुना। सुनावा। अरे चौथी बान मोरे वठवा पे मरल हो वठवा पे मरल। चौथी बान मोरे वठवा पे मरल हो वठवा पे मरल। चौथी बान मोरे वठवा पे मरल हो वठवा पे मरल। हाँ चौथी बान मोरे वठवा पे मरल हो वठवा पे मरल। अरे वठवा के लाली जूठरले बाय सखी नैनन के बान देवर मरले बाय। सखी नैनन के बान देवर मरले बाय। सखी नैनन के बान देवर मरले बाय। ए सखी हाँ बोला सखी। बतावा ने और का भइल हो? अब सुना एकर करामत हमसे बर्दाश्त नहीं के होता। फोन करके पिंटू सैया के बुलावता नहीं। और अच्छा। कैसे फोनवा कई के पिंटू सैया के बतावनी हो सैया के बतावनी। फुलवा कई के पिंटू सैया के बतावनी हो सैया के बतावनी। फुलवा कई के पिंटू सैया के बतावनी हो सैया के बतावनी। हो फोनवा कई के पिंटू सैया के बतावनी बालमुआ के बतावनी। अरे रंजित देवरा भरा मवले बाय सखी नैनन के बान देवर मरले बाय। सखी नैनन के बान देवर मरले बाय। सखी नैनन के बान देवर मरले बाय। अरे मरले बाय सखी मरले बाय देवर नैनन के बान मोहे मरले बाय। देवर नैनन के बान देवर मरले बाय। देवर नैनन के बान सखी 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 मरले बाय। ओहो सखी तब तो बड़ा दर्द होत होई।